समय बीता देरी नहीं खे लागत। आज से ठीक 15 दिन बाद हमनियों के बेटी की विदाई हो जाए। जाए दी, इ तो विधि की विधान बा। वो बेटी पराया धन होखबे करेली। हाँ हो, हमहू बेटी के कर्ज से मुक्त हो जाए। बाबूजी, आज हमरा के पता चल गई कि हम रउआ खातिर बोझ बानी। ना बेटा, ना बाबू। पापा कवाने करना बधियावाते जता रहो, कवन भइले कसूर दूर भेजता रहो। किया है पापा कवाने करना बधियावाते जता रहो, बनल रीत बा सबका से प्रीत बा, तबो काहे अपने पराया होत मीत बा। कैसन बनल रीत बा सबका से प्रीत बा, तब काहे अपने पराया होत मीत बा। किया है बाबा कथी के बदला साधा बतारो, एगो अनकर से हाथवा धरावता रहो। हम ही तो रहनी पापा हो आखी के पुतरिया, ताही अखिया दिलो बिसरा। कैसे के सवतारा बेटी के विदैया, देखत कैसे बड़ा तू रोवा। डाली के सिनुरवा ले जाता पियावा, भाई बाप माई के कठोर भा